और बताओ। अउ सब बढ़िया हे डॉक्टर। अरे समस्या बताओ। अरे ये टूरा भारी सुस्त हो गे हे। पिता हे? नहीं, कका हे। अरे मेरा मतलब दारू पीता है? हाँ, कभू कभू पी लेता हूँ। खाता भी है? हाँ, खाता है। क्या खाता है? भारतीय स्टेट बैंक का खाता है। अरे मेरा मतलब नॉनवेज खाता है? नहीं, बचत खाता है। अरे मैं पूछ रहा हूँ, मांस मच्छी खाता है? नहीं, कुकरी खाता है। काम करता है? नहीं, सोता भर है। शादी हो गया? शादी नहीं करूंगा बोलता है डॉक्टर, तेकरे सेती आपके पास लाया है। शादी क्यों नहीं करना है जी? बताबे? हाँ बताओ। मन नहीं करता। क्या मन नहीं करता? शादी करने का। क्यों? बताबे? हाँ बताओ, शर्माओ नहीं। शादी करहूं तहाँ कमाए लगही। अच्छा। डौकी अउ लइका के जिम्मेदारी झेले लगही। तो कब तक खटिया में सोते रहेगा बे? बता ना बे। अच्छा, पीता है? अभी तो बताओं डॉक्टर, कभू कभू पीता हूँ कहिके। मेरा मतलब तेरे पापा है ना? हाँ। तेरे पापा क्या करते हैं? एकर पापा कुछ नहीं करता है डॉक्टर। कुछ नहीं करते तो खाते क्या है? फोकट के चाउर। फिर तो इन लोगों का कुछ नहीं हो सकता। नहीं डॉक्टर, आपके पास बहुत उम्मीद लेके आए हैं, तो कुछ तो करो। मैं क्या कर सकता हूँ? इसको ऐसा सूजी बेधो कि शादी करने का मन करे। अरे, जब इसके पापा को शादी की चिंता नहीं है तो आप क्यों चिंता कर रहे हो? बात तो सही है। का हे डॉक्टर, ये टूरा ह हमर परिवार के आखिरी चिराग हे। अच्छा। ये कोनो शादी नहीं करही त हमर कुल खतम हो जाही। तो क्या हुआ, कुल को बचाकर क्या करोगे? अरे, पितर पाख में घलो कोई पानी देवइया चाहिए। हमन ह सिरा जाबो त कोन हमन ला पानी दिही? बिन पानी के त हमर आत्मा तरस जाही। चलो ठीक है, मैं दवाई लिख रहा हूँ, फिर बताना। हाँ, आज क्लिनिक बंद है, बाहर जा रहा हूँ, कल आना। डॉक्टर! हाँ, बताओ। का बताओं? टूरा ल का दवाई दे हस? पूरा गड़बड़ हो गे। क्या गड़बड़ हो गया? भीख मांगे बर टूरी आय रहिस, ओकर साथ मया कर दिस। क्या? अउ देख, समाज ह मोला का सजा दे दिस, मोर मुड़ ला मुड़वा दिस। ये तो बहुत गलत हुआ। ये सब गलती तोर दवाई कारण होय डॉक्टर। मेरा काम है दवाई देना, अब उसने गलती किया तो मैं क्या कर सकता हूँ? देख डॉक्टर, समाज ह हमन ला 51,000 रुपया डांड़ पारे हे, ओला तोला दे ल पड़ही। मैं क्यों दूंगा? काबर कि तोर दवाई खाए के बाद टूरा कांड करे हे। और नहीं दूंगा तो? कइसे नहीं देबे? दे ल पड़ही। आपकी तारीफ? मैं ह मोर तारीफ कराए बर नहीं आए हंव। अरे, मेरा मतलब कौन हो आप? मोर छोटे भाई हे। अच्छा, तो आप दोनों मुझे धमकी देने आए हो? अब ते कुछू समझ, डांड़ के पैसा ला तोला दे ल पड़ही डॉक्टर। मेरी बात सुनो, पहले आपको कुल बढ़ाने की चिंता थी, अब लड़का फॉर्म में आ गया तो खुशी की बात है। लेकिन समाज उही भिखारन टूरी के साथ में शादी करबो कहाथे, नहीं त फेर 51,000 रुपये डांड़ दे कहाथे। तो उस भिखारन से शादी करवा दो। अच्छा, एक भिखारी टूरी ल हमन अपन घर के बहू बनाबो जी? सुनो, भिखारी भी एक इंसान है, कोई जानवर नहीं। और दूसरी बात, जन्म से कोई भिखारी नहीं होता, हालात इंसान को भिखारी बनाता है। वैसे भी शादी के बाद भीख मांगना बंद, तो भिखारी भी कहाँ रहेगी? देखो, अगर कुल बढ़ाना है तो भिखारिन को अपना लो, इससे आपका मान बढ़ेगा कि आपने निसहाय को शरण दिया। डॉक्टर सही कहाथे तइसे लगथे भैया। हाँ, महू ला तो ये बात ह कुछ जचत हे। डॉक्टर, थोड़ा अकेला में बात करना हे। हाँ, तो बताओ। अरे, वो टूरा ल गोली दे हस, तेला महू खा सकत हंव का? आप क्यों खाओगे? देखना चाहत हंव, का खास हे वो गोली में। अरे नहीं रे भैया, आप मत खाना, नहीं तो मैं ही फंस जाऊंगा। अरे हाँ, ए सुन तो डॉक्टर, का हे वो दवाई ह बहुत बेकार दवाई हे साले ला, कोनो ल मत दे कर। अरे नहीं, समस्या देख के देना पड़ता है भाई। संगवारी हो, आलतू फालतू खबर में आप मन के स्वागत हे। आज हमर बीच अइसे महान इंसान हे जो भिखारिन ला अपन बहू बनाए हे। तो कका, आप मन ला कइसे लगत हे भिखारिन ला बहू बना के? बहुत अच्छा लगत। त भिखारिन ला बहू बनाए के प्रेरणा आप मन ला कहाँ से मिलिस? दवाई से। दवाई से? वो कइसे? अरे, ये ह सब आम पब्लिक में बताए के नो हे। अच्छा, त आप मन हमर दर्शक ला का संदेश देना चाहत हो? हाँ, दर्शक ला मैं ये संदेश देना चाहत हूँ कि जइसे कोई लड़का ला लड़की नहीं मिलत हे, लड़की खोज खोज के थक गए हे, लड़की मिलतेच नहीं हे, तो उमर बाढ़त हे, तो भिखारन ला भी देख सकथे, काबर वो भी तो इंसान हे। तो संगवारी हो, आप मन ला कका ह जो संदेश दिस, तेला सीरियसली लेना जरूरी नहीं हे। आज के वीडियो में बस अतके ही। देखते रहो आलतू फालतू खबर। अपने सीजी शो।